हायुङारि मानास हाग्रामायाव जागायजेनबाय बोसोरारि मोसासाननाय हाबाफारि। हायुङारि हाग्रामानि गुबुन गुबुन 400 केमेरा बाहायदों हायुङारि हाग्रामा सामलायगिरिया। मोसानि थाखाय मुंदांखा वर्ल्ड हेरिटेज एरिया हायुङारि मानास हाग्रामाया। मोसानि उदां गिदिंथिंनाय नुथाय नायनो थाखाय हायुङारि हाग्रामासिम फैगासिनो हादरारि गुबुन हादरारि दावबायारिफोरा। केमेरा ट्रेपिंनि हेफाजाबजों हायुङारि मानास हाग्रामानि सामलायगिरिया जागायजेनबाय मोसानि अनजिमा साननाय हाबाफारि। देग्लायबो फ्राय 40 साननि 2023 मायथाइनि दिसेम्बर दाननि 24 अक्ट'निफ्राय 2024 मायथाइनि फेब्रुवारि दाननि गिबि सप्तासिम मोसा साननाय हाबाफारिखौ जागायजेनदों। हायुङारि हाग्रामानि मोनथाम रेन्ज बासबारि, मुनेफारा आरो फानबारिनि गुबुन गुबुन जायगायाव गासै गं 400 ट्रेप केमेरा बाहायदों हायुङारि हाग्रामानि सामलायगिरिया। थांनाय बोसोराव ट्रेप केमेरानि हेफाजाबजों मानासाव 57 निबो बांसिन मोसानि अनजिमा साननानै मोनदोंमोन हायुङारि मानास हाग्रामानि सामलायगिरिया। देग्लाय बोसोरावबो मोसानि अनजिमाया थोजासे बांगोन होननानै आसा खालामदों हायुङारि हाग्रामानि सामलायगिरिया। मख'नो गोनांदि लेवा मोसाजों लोगोसे गुबुन गुबुन रोखोमनि मोसा दं होननानै मिथिहोदों बासबारि रेन्जनि रेन्जार अभिनव बरुवाया। আমি প্ৰত্যেক বছৰে আমি টাইগাৰ এষ্টিমেশ্যন কৰিবৰ কাৰণে পপুলেশ্যন এষ্টিমেশ্যন কৰিবৰ কাৰণে কেমেৰা ট্ৰেপিং এক্সাৰচাইজ এটা আৰম্ভ কৰোঁ আৰু সেই কেমেৰা ট্ৰেপিং এক্সাৰচাইজত আমি কেমেৰা লগাওঁ। আমাৰ গোটেই টাইগাৰ ৰিজাৰ্ভখন 200 গ্ৰিডত ডিভাইড কৰা যায় 2 স্কুৱেৰ কিলোমিটাৰ আৰু প্ৰত্যেকটা গ্ৰিডত আমি দুটাকৈ কেমেৰা ট্ৰেপ লগাই আৰু সেই কেমেৰাত উঠা বাঘৰ যোনটো ফটো তাত অহা যোনটো বাঘৰ ষ্ট্ৰাইপ সেইটো দি আমি টাইগাৰ পপুলেশ্যন এষ্টিমেশ্যন কৰোঁ। এইবছৰ আমি আৰম্ভ কৰিছোঁ, এবাৰ ডিচেম্বৰ 24 পৰা আৰম্ভ কৰিছোঁ। এইটো আমাৰ 40 দিনীয়া এটা এক্সাৰচাইজ হয়। এইটো আমাৰ জানুৱাৰী মাহটো চলিব গোটেই আৰু ফেব্ৰুৱাৰী ফাৰ্ষ্ট উইকমানলৈকে অন্ত হ'ব। যোৱা বৰ্ষত বাঘৰ সংখ্যা কিমান আছিলে? যোৱা বছৰ আমাৰ 57 এডাল্ট আছিলে আৰু 3টা কাব আছিলে। এইবাৰ আৰু বাঘৰ মানে সংখ্যা বৃদ্ধি পাব বুলি আপোনালোকে আশা কৰে? হয়, আমি এতিয়া যিহেতু এক্সাৰচাইজটো আৰম্ভ কৰিছোঁহে, যেতিয়া আমাৰ ফটোবোৰ আহিব আমি ৰিজাল্টবোৰ গম পাম আৰু আমি আশাবাদী যে নিশ্চয় বাঢ়িব। হয়, যোৱা বছৰ যোনটো আমাৰ এষ্টিমেশ্যন আছিলে সেই হিচাপে আমি পানবাৰীত মেক্সিমাম পাইছিলোঁ। আমাৰ মেক্সিমাম কিন্তু পানবাৰী আৰু ভূঞাপাৰ ৰেঞ্জত বাঘৰ সংখ্যা দেখা যায়। এটা কাৰণ এইটোও হয় যে আমাৰ মেক্সিমাম যোনটো টুৰিজম এইটো বাঁশবাৰী ৰেঞ্জত আছে আৰু যিহেতু জিপচি মুভমেণ্ট হয় সেইকাৰণে অলপমান বাঘৰ সংখ্যাটো আমাৰ বাঁশবাৰী ৰেঞ্জত অলপ কম। কিন্তু যোৱা বছৰ টাইগাৰ এষ্টিমেশ্যনৰ মতে আমাৰ পানবাৰী ৰেঞ্জত মেক্সিমাম টাইগাৰ ডিটেক্ট হৈছিলে। কি প্ৰজাতিৰ বাঘৰ সংখ্যা বেছি? আমাৰ ৰয়েল বেংগল টাইগাৰটোৱে মেইন, সেইটোৱে আমাৰ এক্সাৰচাইজটো কৰোঁ। তাৰ লগত আমি কিছুমান স্মল কেটছ বুলি কওঁ, সেইবোৰ আমাৰ আহে তাত, জাংগল কেট বা ক্লাউডেড লিঅ'পাৰ্ড কেট, সেইবোৰ আমি কেমেৰা ট্ৰেপত আহে আৰু সেইবোৰ সংখ্যা আমি একদম সঠিককৈ নকৰিলেও আমি এটা অনুমান তাৰপৰা গম পাওঁ। আপুনি বাঘ বুলি ক'লে মেইন আমাৰ ৰয়েল বেংগল টাইগাৰটোৱে হয়, তাৰ লগত আমাৰ লিঅ'পাৰ্ডটো আছে আৰু লিঅ'পাৰ্ডৰ এটা মেলিনিষ্টিক গ্ৰুপ থাকে যোনটো ব্লেক পেন্থাৰ বুলি কওঁ আমি, কিন্তু এইটো তাৰে এটা একচুৱেলি লিঅ'পাৰ্ডে হয় এইটো। তাৰ লগতে আমাৰ ক্লাউডেড লিঅ'পাৰ্ড আছে, তাৰ লগত আমাৰ কিছুমান স্মল কেট যোনটো মই ক'লোঁ আপোনালোকৰ, যোনটো জাংগল কেট বা লিঅ'পাৰ্ড কেট, মাৰ্বল কেট সেনেকুৱা কিছুমান আছে। সেনেকুৱা বিভিন্ন প্ৰজাতিৰ আমি চিম্পলি যোনটো বাঘ বুলি কওঁ আৰু তেনেকুৱা বিভিন্ন প্ৰজাতিৰ কেট স্পেচিছৰ আছে আমাৰ। बर'नि गिबिसिन आबुं मोना सावथुन आलायारन सावथुनखौ नायनो हांखुर जानानै थानाय रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावबा गावनि आंलाय आंनिसो सानदोंमोन। आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना।
रायजो राजाफोरनि खाबुनि थाखाय क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै गोदान बोसोर 2024 इं मायथाइनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव बड'सा फिल्म प्रडाक्शना आलायारन सावथुनखौ बाङाइ बेसेनाव रायजो राजाफोरनो दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। फैगौ 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव सिगाङाव लानाय बेसेननिख्रुइ गोबां खमसिन बेसेनाव आलायारन सावथुनखौ लांनानै रायजो राजाफोरनो दिन्थिनो हागोन। सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव। क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाइ बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना। गुन्जेनि खैसाराव नोंथाङा गासनबाय, नोंथाङा गावनि खाफालखौ जाबाय। हाखौ लामारनो नाजायोब्ला बाथ्राया गाहाम जानाय नङालै। बेनिखायनो दासिमबो जुदि नोंथांमोनहा आलायारन सावथुनखौ नुवाखैब्ला थाबैनो जगाजग खालामदो आरो बाङाइ बेसेनावनो लांनानै आलायारन सावथुनखौ नायनो गोसो जानानै थानाय रायजो राजाफोरनो दिन्थिहैदो। नों खालि आंनो 500 रांल' हर, हाया फाक्का। नोंथांमोना आलायारन सावथुनखौ सिगांनि बेसेननिफ्राय गोबां खमसिन बेसेनाव लांनो थाखाय 8453766183 9678616741 आरो 7896298145 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो।